बा। अभी कोरोना से पूरा जनता परेशान बिया, पूरा पब्लिक पूरा देश में डर के माहौल बा। सभी लोग अपने अपने घर में दुबुक के छुप के बैठल बा। में गर्मी अलग परेशान कैले बिया लोगन के। लेकिन आज बहुत ही समय बाद भगवान के ऊपर से गुहार लागल आ एकदम मौसम बहुत सुहावना हो गया। आज जे गर्मी से बहुत जे बदहाल बा, जे भी किसान मजदूर जे भी घर में अपना लोग बैठल बा, जे परेशान बा, ओकरा खातिर बहुत ही ज़्यादा राहत के सांस बा। आज देख सकेनी आप किस तरह से मौसम का जो हाल है आज, और वह सभी देख सकते हैं। देखिए आसपास एकदम बहुत ही सुंदर मौसम भइल बा। जी हाँ, देखिए कैमरा घूमल बा एकदम चारों ओर, और वह सब देख सकते हैं कैसे चारों ओर पेड़ पौधा एकदम खिल रहा बा। आसमान में बादल छइले बा, बारिश के आसार बा, ठंडा मौसम बा। ए में जे भी गर्मी से बहुत ज़्यादा परेशान बा, ओकरा खातिर राहत के सांस बा। ओकरा खातिर सोने पे सुहागा वाली बात हो चुकल बिया। जी हाँ, तरुआ सब देख सकतनी कौना तरह से आज बहुत ही ज़्यादा सुंदर मौसम बा। और जे भी लोग परेशान बा उ तनी राहत के सांस ले सकेला और अपना अपना घर में बैठ के आनंद ले सकेला। भगवान से प्रार्थना कर सकेला कि आवे वाला समय में जैसे मौसम से तनी गर्मी से राहत मिलल, वैसे आवे वाला समय में जौन बड़ बीमारी चल रहा बा कोरोना, वो से भी राहत मिली। और आवे वाला जौन जीवन बा उ जौन अस्त व्यस्त भइल बा ओकरा में सुधार हुई और सब लोग सुरक्षित अपना अपना घरे रही, खुश रही। यही के साथे देखत रही, मुस्कुरात रही, खुश रही, सुरक्षित रही और देखत रही भोजपुरी न्यूज़.in। अपना अपना घर में सुरक्षित रही। जय हिंद।